शान्तिदेवाः ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। अंजनीनंदनाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। नंदनंदनाय विद्महे गोपीचन्द्रवल्लभाय धीमहि तन्नः श्रीकृष्णः प्रचोदयात्। सेवन्तिकाकुलचम्पकपाटलाग्नि पूर्णागजातिकरवीललतालपुष्पै बिल्वप्रभालतुलसीदलमञ्जरीः स्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धिपुष्पाणि